ले भांटा, ले बादाम, ले गोभी, ले बंधी, ले धनिया, ले मुरई, ले। दीवान से सस्ता लगा दहूं भांटा ला। ए भैया, ले सुनस गा? का हो गे वो? आई? बता। देख न भैया, मैं अब्बड़ अकन भांटा अउ पताल ल टोर डरे हंव गा। हाँ। बजार जाहूं अइसे कहिके। अच्छा। अउ घर म कोई दूसरे काम हो गे भैया। हाँ। त नइ गे हंव बजार गा। हाँ। मान लो जाए गांव गांव म बेचे ल जाहूं त बेचाही धन नहीं? या काबर नइ बेचाही वो? सब्जी के सब झन ला जरूरत रहिथे, हे नहीं? हाँ, सब्जी के सब ला जरूरत हे। हाँ। हाँ। त जाहूं बेचे ल त बेचा जाही गा। ईमान से ताजा हे गा। मान लो जाए 20 रुपया चलत हे त मैं 10 रुपया म दे दहूं भांटा ल गा। ए दादा रे, उसने में तो सबे कोई लेग जाही। सब ले, अब घर के माल हे भैया, घर म कोई आने आने का। यहाँ लेगही वो। आई? नी लेगही, यहाँ लेगही। कति दहा जाहूं गा, इदे अमरकोट? अमरकोट जा, कुशल घर में ना। आई? आज छट्ठी होत हे। काकर इहाँ? कुशल, कुशल। आई, कुशल तो मोर संगवारी हे गा, अब्बड़ दिन ले जानथे वो मोला। या? ता ना। त तोला नी नेवते हे तेमा? आई, नेवते रिहिसे गा, गे। अरे, बकरा, कुकरी, आनी बानी खवा दे हे पगली। ले चल भैया, जाथंव मैं, जादा गोठियाहूं नहीं गा। ले भांटा, ले बादाम, ले गोभी, ले बंधी, ले धनिया, ले। ये भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी। सस्ता हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। ले भांटा ले पताल ले गोभी ले बंधी ले धनिया ले। भांटा रमकेलिया लगाहूं 125 रुपया, 8 आना पउवा ये परही चुचुटिया। फूल गोभी बंधी नवल गोभी गोल, कइसे? कतका म देबे मलोन म बोल। काय मलोन म मांगथस गा कैमरा वाले? रोजे आथस हमर यूट्यूब बनाए बर। काय मलवन म मांगथस गा, मलवन म मैं नहीं देवां, तोला लेना हे त किलो तराजू म तौल के ले ले। मलवन म नहीं देवस वो। मलवन म मैं नहीं देवां गा। मलवन म दे देना, जमो ला लेके जाओ। मलवन म मैं नहीं देवां गा, तोला लेना हे त किलो तराजू म तौल के ले ले। अच्छा। हाँ। मलवन म नहीं देवस? नहीं देवां गा, बड़ मेहनत लागथे सब्जी कमाई म। अच्छा। हव। बड़ मेहनत लागथे। अब्बड़ मेहनत लागथे, ओमा खातू कचरा डारे लागही, ओमा बन कचरा निकाले लागथे, ओमा पानी पलोए लागथे, तभे होथे सब्जी ह। फोकट में कहीं यार मिल जाथे का? तभो ले गा सब्जी कमाई म वो आने कस में, मतलब ना आने ले ज्यादा मेहनत लगथे। ज्यादा मेहनत लगथे का? हाँ, तोला तो मैं प्रेम से दे देवत हंव गा, ते किलो तराजू म तौल के ले ले। तोला देना हे ना तो मलवन म दे देबो। तोला लेना हे तो किलो तराजू म तौल के ले ले, तैं नहीं लेबे। हाँ। तैं नहीं लेबे त एक ले सेक मोर ग्राहक बैठे हे, देख ले। अरे, अरे, बहुत अकन ग्राहक बना डारे इसका। हाँ, सब कुशल घर तो 4 किलो लिही अभीचे। ते कइसे कहत हस? ओहो, पहले ले ग्राहक बना के हस। पहले ले ग्राहक, तैं नहीं, ते वो तो कहत हंव का, तैं नहीं लेबे त एक ले सेक मोर ग्राहक बैठे। हाँ, हाँ। मैं रोजे आत हंव बेचे ले इहाँ। इहाँ के मन जानथे, मोहंदा के मन जानथे, पारसेंद्री, नारंगपुर, मोहंदा, एमन सब मोर गंवई हे गा। गंवई अतका, अतका भर हर? हाँ। हाँ, हाँ, ठीक हे, वो जाऊ डारबे, डारबे। अब देबे त दे दे मलवन म। ते ले, मलवन म मैं नहीं देवंव गा, ते हाँ, लेना हे त तोला किलो तराजू म तौल के ले ले। ना, हाँ। अउ लाल कुमार घलो आहे भांटा लिहे कहिके। ऐसे का? हाँ, साईं से रुपया ले दे, कतका धुरे ले आए हो आदमी। अतका धुरे ले बर आए हे भांटा ला वो। बोंदा के गुरुजी। ते लेवाल नोहस गा। अरे, ते देवइया नोहस वो। ते ह लेवाल नोहस गा। हाँ, जाऊ जहर बेग, मैं जात हूँ रे, बोंदा दहा कहाथे गुरुजी ल दे के आहूँ। हाँ, दे दे। भाटा रमकेलिया लगाहूँ 125 रुपया, आठना पौआ ये परही चुटुटिया। अइला हे तोर मुनगा मरारी। अइला हे तोर मुनगा मरारी। ये दाई। कड़हा करेला हे तो। कइसे गुरुजी? तैं मोर सब्जी ल देखेच नइ हस, अइलहा हे मुनगा कहाथे ले। ते ह नी लेबे, त नी लेबे, सुनत होही तहू मन नी लिही तहन। सही मरारिन के मुनगा अइला गे हे, अइसे कहिके। पिछले बार दे रहे ना, जम्मो हर अइला गे रहिसे। ते पिछले बार के बात ला छोड़ ना भाई, अजीत मैं ताजा टोर के लाने हंव। को जनी। अउ ले, करवा करेला हे तो करेला कइसे मीठ मीठ लागही वो, करू कइसे लागही? ते ह लेवाल नोहस गा, मैं ओही डहर जात हूँ, बेच के आ जाहूँ। जा, जा, ओही डहर दे दे भैया। ये भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, लंगी ले, धनिया ले। ए विजय। काय गा? बजार जाबो गा? बजार? हाँ। मैं हे नइ जांव भइया। संग जाबो। अरे नइ जांव जी। अब संग चल ना। अरे भइया आज भर नइ जांव, दूसरा दिन बुलाबे। नइ जा? नइ जांव जी। अब बजरहा मन देंगे? बजरहा मन चल देहे गा। कब का बेचेगा? आधा घंटा हो गे। आधा घंटा? हो। ओहो, हाँ। अरे भइया, ओए। तोला मैं हरिया पूछथंव भाई। हाँ। तेह बीड़ी ल पियत हस, बढ़िया करत हस जी। हाँ। ओ मुंह के अंदर काबर खुसार देत हस? ओकर जगह में हे। अब मुंह भीतर जगह हे जी। हाँ। तोर जीभ ह तो जर जाही गा। वो काबर जाही गा? अच्छा। तब ते नहीं जा? मैं हे नइ जांव भइया। मैं सा भइया? हो। हाँ, ऐसा। हाँ। अब बजार काबर जाथो जानत हस? काबर जात हस? बिहनिया कमाए बर जाबे। हौ। अब 12 बजे घर में कमा के आबे। हाँ। अउ ढंग से खाना पीना नइ मिले त अच्छा लागही गा? नइ लागे गा। देख, मैं 12 बजे कमा के आए हूँ अउ मोर घर के बाई हर चटनी मढ़ा दे खाए बर। हौ। चटनी में खाबे? चटनी में कइसे खाबे गा? खाबे? ते हर काबर भे कहिके दबाथस जी? चटनी में हे कहाथों गा। अउ चटनी में कइसे खाबे भइया? खाबे? या। चटनी में, चटनी में। अउ चटनी में कइसे खाबे गा? हाँ वो, मैं 12 बजे कमा के आत हूँ भूख प्यास में, अउ चटनी में खाए बर देत हस, मोला खाना खवाही का कहे? अच्छा। तो घर में रांध के राख दे, घर में मढ़ा दे, तो रांध रांध के दाव। तोर ऊपर भड़क गे? मोर ऊपर भड़क गे भइया। अच्छा। त मोला रिस नइ लागिस। रिस नइ लागिस? रिस लागिस। हाँ, वइसे तो आज जात हूँ, 15 दिन के खर्चा कट्ठा लाने हूँ। 15 दिन के खर्चा? 15 दिन के खर्चा, रांध के राख दियो, रांध रांध के देत रही। अरे भइया, तैंहर कहीं साग सब्जी लाबे तो एक हफ्ता भी नइ जाए। हाँ। तो काय सब्जी लानबे त 15 दिन जाही गा? 15 दिन कहाँ जाही? ओहर जाही का? काहर? भांटा हर। हाँ, सुखड़ी सुखड़ा करके। हाँ, तो ओला सोच के जात हूँ। अच्छा, भांटा लानहूँ कहिके जात हस? भांटा लानहूँ कहिके। ठीक भाई। त ते नइ जास? मैं नइ जांव भइया। ले भाई, मैं चलत हूँ, हैं? हाँ। ले चल। ये हाय रे, हाय रे अमा डारे मरे, हाय रे, हाय रे अमा डारे मरे, कोयली बोलथे रे अमा डारे मरे, कोयली बोलथे गा अमा डारे मरे। कोयली बोलथे अमा डारे मरे, कोयली बोलथे अमा डारे मरे। हरे हरे फूलवा बारी मा रे। हाय रे, हाय रे फुलवारी मा रे। भौंरा लुरथे रे फुलवारी मा रे। भौंरा लुरथे रे फुलवारी मा ना। भौंरा लुरथे फुलवारी मा रे, भौंरा लुरथे फुलवारी मा ना। ये दाई, अउ कोनो मरारी ला के बेच के चल दिस का वो? ईमान से कइसे एको किलो बोहनी नइ होवत हे? ले भांटा, ले पताल, ले गोंधी ले, धनिया ले, मुरई ले। ले ना दीदी मन, ईमान से सस्ता लगा देहूं वो, ताजा हे भांटा अउ पताल मिर्चा घलो। भगवान जेला तेला छप्पड़ फार के देथे। अब मैं 2 किलोमीटर बाजार काबर जांव, मोला लेना हे भांटा। अब भांटा सामने में आगे, एकरे भांटा ल नइ लिहूं। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले, धनिया ले। ए! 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 कइसे दबात हस? कइसे दबात हों? हाँ? मसक के दबात। ये दाई, कइसे गोठियात हस गा? नी सरफासी गोठियात हेरबे। काय कहत हस? का करत हस? का करत हस? नहीं देखत हस, तोर आँखी फूट गे हे। का करत हस? भांटा बेचे ल जात हंव, भांटा। भांटा? हाँ। अउ मैं कहाँ जात हों जानत हस? त तैं कहाँ जात हस, त मैं कइसे जानहूँ? भांटा ले बर। अई, भांटा ले जात हस? हाँ, तैं जात हस बेचे बर, मैं जात हों ले बर। हाँ। तोर भांटा ल मोला दे, तोर भांटा बेचा जाही, महूँ भांटा पा जाहाँ, तहूँ घर जाबे, महूँ घर जाहाँ, दे। कस गा? कस गा, मैं पाना धरे हों गा। ओसने नहीं कहत हंव। हे? तैं 1 किलो लेबे धन 2 किलो लेबे? हाँ। तैं जगह कइसे दहाँ, चल बाजार में दूहूँ। ए, त तैं के किलो धरे हस? नहीं, 15-20 किलो धरे हंव। 15-20 किलो? हाँ। ए, कम हो गे। अई? मैं अउ जादा लिहूँ कहत रहें। अई, अउ जादा ले रहिते? हाँ। तब बोले कतका कर ले रहिते? 7.5 किलो। ये दादा, कइसे गोठियात हस गा रात हो गा? अई? 15 किलो जादा हे धन 7 किलो जादा हे? अब बता ना भाई। सही लेबे गा? लेगहूँ वो। ईमान से सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे, एको किलो बोहनी नहीं होहे। ये लिहाँ कहाथे, दे देत हंव। लेबे ना? हाँ। हाँ, दे तिया। ले उतार। हैं? ले ना उतार गा। उतार? हाँ। कोन उतारही? तैं, हाँ। तैं उतार। मोला उतार कथे, मैं उतारथों। तैं चघाय हस, तैं उतार। मोला उतार कथे। ए! काय? तोर दिमाग खराब हे? त मैं उतारथों का? काला उतार समझत हस? काला उतारे बर ए? ए मुड़ी मा भांटा ल बोहे धमेला म नहीं देखत हस? ओ, भांटा ल उतारे बर ए? त तैं का समझत हस? वाह, मैं कछु ल उतारे बर ए कहत हों। भांटा ल उतारे बर ए। कति ला धरों? कइसे दिमाग के? बताबे ता। नहीं गा, अतका बड़ धमेला के मुहड़ा नहीं दिखत हे। धमेला के मुहड़ा ला? हाँ, धमेला के मुहड़ा ला धर, अब्बड़ वजन हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये दे, मोर हाथ ला चपकत हे। तो तोर हाथ ला घुचा ना। धराही तेल मैं का करिहूँ? धीर लगा के उतारबे, अब्बड़ वजन हे गा। अब बड़े हे? हाँ, अब्बड़ वजन हे। बड़े तोला का वो? दा, दा, दा। ये अब्बड़ वजन करथे वो बैठ के रे। ते आदमी ला मारे, भग ले छोड़ देथस। रातू का, तोर मुड़ ल मोर मुड़ म कइसे लड़ई करवा देथस? लड़ई हो गे। का? लड़ई थोड़े होथे पगली। हाँ? मिलन होथे, मिलन। ये ना। ईमान से तो कोई भी आदमी ले पूछ ले गा। हाँ? एक घाव लीस मोर सब्जी, हाँ, तो दू घाव, तीन घाव, चार घाव। हाँ, 1 किलो की जगह में 2 किलो, 3 किलो, 4 किलो। हाँ, एक बार लीस, हाँ, 5 किलो, 6 किलो, 7 किलो। हाँ, भगवान कसम, हाँ, रोजे आके बेचे कोई भी आदमी। हाँ, हाँ। ले, गोठिया, हाँ। नहीं गा, तोला बतावत हंव। कोई भी एक बार लीस मोर सब्जी, तो दू बार, तीन बार, चार बार। 1 किलो के जगह में 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो। ईमान से मैं रोजे आथंव। अइसने कोनो बात बेचथे का? कोनो मरानी हे, कोनो कोचनिन हे, कुछु ला बेचे बर जाथे, हाँ। सुग्घर सामान ला मढ़ा देथे, हाँ। अउ चुपचाप बइठे रथे। इहाँ सामान ला मढ़ा दे, एती जाके निचका भटाय, गोल गोल भटाय, एक खा के तीन खा लेथे, चार खा लेथे, पाँच खा लेथे करत। अई, मैं ही भुला गे रहेंव का गा? त? अइसे बइठे रहिथे कइसे? हाँ। ए, अइसे बइठे रहिथे का? हाँ, देख, अभी कइसे सूट करे हे। अभी फबिस हे गा? हाँ, ओइसने बइठे रथे, त लेवाल मार के निहर निहर के देखत रथे। ए! त निहर निहर के देखबे धन लेबे? अरे, लेगहूँ तो कहत हंव। हाँ, लेबे ना, हाँ, त जल्दी कर ले, चल। हाँ, ले उघार। ये दादा, मैं मर गेंव भाई। तोर दिमाग खराब हे। काय? काला उघार कहिथस? यार, पगली हो गिस का गा? हाँ, वो कोनो आदमी अगर कुछु चीज लेगही, त बिना देखे लेगही का? घट घट के तोपे कढ़ाय कोचा के बिना देखे लेगो। अउ ले उघार के ले, कइसे उघार कथे? भांटा ल कहिथस का गा? हाँ, नहीं, अउ कछु ल उघारे बर ए। ईमान से ताजा हे का, देख ले। हाँ। छू के देख ले, ताजा हे। बिहना कन। कतका बेर के टोरे हस? बिहना कन टोरे हंव। बिहनिया के? हाँ। अब मोला 15 दिन रोकना हे सब्जी ला। हाँ, रुक जाही गा, सुखोबे। रुक जाही ना? हाँ। देखा? ए, छू के देख ले। हाँ। ए, बिहना टोरे हों का, सब भांटा पोलपोलो हो गे हे। ये दादा। हैं? ये कइसे गोठियाथस गा? सब भांटा पोलपोला गे हे। देख गा, मैं बिहना कन टोरे हंव। टोरे हस? कहाँ हे पहिली? बारसेंदरी। बारसेंदरी। बारसेंदरी ले बोंदा। बोंदा। बोंदा ले मोहंदा। मोहंदा। मोहंदा ले इहीं आए हंव। ले चार ठा गाँव घुमाए हस। हाँ। ओकर बर सब भांटा पोलपोलो हो गे हे। वो कइसे? वो कइसे? वो गाँव जाथस, उहाँ जाथस, उहाँ जाथस, उहाँ मसक देख दे, उहाँ मसक देख दे। सब मसक मन पोलपोलो कर दे। कइसे बंद हो जात हे? हाँ? ते लेबे धन नहीं गा, धन दुनिया भर गोठिया ले जो तो कहाथों। लेबे ना? हाँ। हाँ, तो चल जल्दी कर ले। तो कइसे देबे? किलो तराजू धरे हस? किलो तराजू ला भुला गे रहेंव गा, जल्दी जल्दी हाँ, तो में। कइसे देबे? ले मलवन में ले ले गा। मलवन में? हाँ। हाँ, बता, सब भांटा ला कतक में देबे? सबो ला? सब ला। सब भांटा ला। महू ला कहिथस का गा? ते भांटा यार। ये ला कहाथों, ये ला। नहीं, भांटा कहिथस। हाँ, सब भांटा ला कतक में, सब ला। सब ला? सब ला। ये दे तो तोर अंगरी ह मोल ले ना। ये ला कहाथों वो। भांटा ला। ले 1000 म दहा गा। हैं? 1000 म दहा। 1000? हाँ। तोला 1500 दिहों। हाँ, बन जाही, बन जाही। बन जाही, बन जाही। 15 किलो भांटा नहीं, 1000 कहाथे। त ले ना गा, मैं केहेंव त का होगे? हाँ? ते ह कतका कन देबे, तीन बता। त कतका के लेबे बता? हाँ, बता। तोला मैं 500 दिहों। 500 में नहीं बने गा। कतका में बनही? ले, मैं 1000 बोले हूँ त का होगे? हाँ। 200 छोड़त हूँ, 800 लिहा। 200 छोड़बे, 800 देबे? हाँ, हाँ। तो एक बात मैं कहूँ। हाँ। 500 कहे तो का होही, 200 छोड़, 300 दिहों। ये नहीं। रात होगा तो चढ़त हा धन उतरत हा। तो ज्यादा चढ़े ले गिर के नहीं मरों। वाजिब रेट कहिबे तो 700 रुपया लगही। 700? हाँ। अच्छा, 100 कम कर, चल। ताजा हे, देख ले, चल, चल, 100 कम कर, चल दे। ये देख ले, ताजा हे। हाँ, बढ़िया हे, बढ़िया हे। एक नंबर हे। हाँ, बढ़िया हे, देखे, वही, अब कते भांटा छुए तेन पोलपोलो रही दादा। ले देख, टमाटर। हाँ, टमाटर मोटा हे, दे, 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 दे। ले गा, शरीर रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे, देख ना। हाँ, हाँ, दे, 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 दे। हाँ, दे। हाँ, बढ़िया भांटा हे वो। एक नंबर हे गा। हाँ, जा, देख, अब 2 किलोमीटर थकेर बाजार जाए रहिथे। त गा, सही बात हे। अब तोर भांटा बेचा गे नहीं? बेचा घली। अब महूँ भांटा पा गेंव। हाँ। अब तहूँ घर जा, महूँ घर जाहाँ। हाँ, बन जाही। हाँ, जा, जा भाग। नहीं गा, भांटा तो पा गेंव, मोला का करना हे दादा, भांटा मोला लेना रहिस दादा। ए, पैसा कतका बेर देबे? ए, तोला पैसा नहीं दे के? कतका बेर मोला पैसा देस गा? ओहो, इसने मार नहीं खाए रे। मार खाथे कइसे? ए, नहीं, देख, अब धंधा वाली बेचारी ले पैसा नहीं दे तो बनही गा। अब वो भांटा बेच बेच के जियत हे बेचारी ह। अब ओला ले जाबे फोकट में तो नहीं बने। अरे यार। ए गा, ए! ए! ते पैसा धरा धरे से खजरी धरे खजवात हस। पैसा धरे हंव वो। काला खजवात हस ते, ती? चिल्हर खोजत हों, चिल्हर। आई। ते देबे? कतेक के? 1000 के। देबे? 1000 के? हाँ? 1000 के नोट तो मैं नहीं देखे हों गा। नहीं देखे? नहीं। चल दुकान में दूहूँ, चल। कहाँ? दुकान में। ये कोन में हे गा? चल, दूहूँ दुकान। आई, किराना स्टोर कहीं? हाँ, किराना स्टोर में दूहूँ, चल। चल, ओ चल, रहा तो। ए, पलपल खाथस नहीं? नहीं खाऊं गा। नहीं खा? वो तो कइसे चिल्हर बनही वो? आई, खाए लागही गा। हाँ। चल, आज भर खा लूँ। हाँ, चल, चल, चल। ते मत कहा तो। का कथस? नहीं, बढ़िया आदमी भांटा बेचत हस, कहा था। चल। चल। ये सस्ती मा बेचे वो। ये बस्ती मा बेचे ना, ये मस्ती मा बेचे वो, बस्ती मा बेचे ना। सरी रंग रंग के गोड़ हाथ पिरा गे अइसे कहिके। हाँ। मैं तोला सस्ता में दे, 2 पैसा के सस्ता में दे दे हूँ, त दुनिया भर चिचियात काबर हवस? वाह, अउ सस्ता में पाए हों के खुश लागत हे। त मन के बात ल मन में रख ना। त मन के बात ल मन में रख, ठनी पिराए। कइसे बैठे? अउ मान लो जे तोला सस्ता में दे हूँ, मांगही त कइसे करूँ? अब दे दे रे। नहीं दे। नहीं दे? नहीं देवों मैं। अब वो तोर मन हे। तोर नहीं गा, ग्राहक ये सस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। ये बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे, मस्ती मा बेचे, ए बस्ती मा बेचे। कइसे कर सकता? घुमा घुमा के बेचे। आदमी हो वो। मुहटा मुहटा में बेचे। गली गली में नहीं बेचे। बेचबो का? ए गली मा बेचे वो भाटा गोल गोल। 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 कनिहा मा करधन पहिरे जइसे लहसाथे आमा के डार। मुड़े मा टुकना बोहके भाटा ले लो कहिके गली में तैं पारे वो गोहार। तोर दिमाग खराब हे? हे? मुड़ मा टुकना बोहिके भाटा ले ले, पताल ले ले, अइसे गोहार नइ पारहूं त कोन आदमी जानही? सब्जी बेचे ला आए हे मरारिन कहिके। तो गोहार नइ पारत हस? कइसे कहत हंव? कइसे कहत? भाटा ले लो, भाटा ले लो गा, नइ कहत हस? त नहीं कहिहूं त कोन आदमी ह जानही गा? त वही तो कहत हंव। काबर बिजरावत हस? आना भाटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतारी कहिके तोर संग गोठियाथे। भाटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतारी कहिके तोर संग गोठियाथे। निचट घुर घुर के देखे अउ पूछे काहे मुँह। सस्ती मा बेचे। अरे मोर पइसा दे, मैं घर जाहूं अब। ए मस्ती मा बेचे। अरे, आदमी हो। ए गली मा बेचे। ए मोहटा मोहटा में बेचे। ए घुमा घुमा के बेचे। ए गली मा बेचे वो भाटा गोल गोल। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। ए कड़हा कोचला भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ा। ये दादा। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काय। कइसे आदमी ते ह गा? कोई भी लेवाल ला बला के अइसे घम घम ले करे नहीं, हम मुंह ला तय कर, मुंह कान के ठीक नहीं कहि देनी। ए, मुस्का मुस्का के नहीं बेचत हस। कइसे मुस्का मुस्का के बेचत हंव? कड़हा कोचला भीतर में अउ नितका का दू ठन ऊपर में मढ़ा दे हस, अउ मलोन में रितो देत हस। अच्छा, त मोर सब्जी तोला मन नहीं आवत हे त रिटर्न कर चल। रिटर्न करो। वापस कर, वापस कर। ए, मन में आए हे। त काबर आनी बानी गोठियावत हस? वो, नहीं निकालथंव दे। कइसे लो का? नितका भाटा हे, गोल गोल भाटा हे, बड़ भाटा हे। चले थे चार पाँच, नहीं कहा नहीं था। कहीं हगा, कइसे आदमी? कतको चौतरा रहिथे जमो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस। ओ चौतरा रहिथे जमो ला बलाथस वो, कोनो ला कड़हा, कोनो ला नितका ला धराथस वो। कोनो पइसा के, कोनो पइसा के पकड़ देथे खो। बस्ती मा बेचे, मस्ती मा बेचे, ए बस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे, मुस्का मुस्का के बेचे, बला बला के बेचे, कोलकी कोलकी में बेचे। ये गली मा बेचे वो भाटा गोल। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। हैं? ए गा, मोर पइसा ल दे गा, मैं घर जाहूँ अब जल्दी। अब दुकान में चिल्हर नहीं हे कहाथे। आई, नहीं कहिथे। आता, आता। का होगे? ते कहाँ रथस ओ? आई, मोला पूछथस गा? हाँ? मैं रहे ला तो वहाँ बारा रहिथंव। बारा? हाँ। ए बाबा, तो 12 दन भाटा नहीं बेचाय? अतकी धुरिया ते भाटा बेचे बर आए हस? नहीं गा। हैं? मैं हा ससुरार खटे ला आए हंव। खटे बर आए हस? हाँ। कहाँ? नारंगपुर। खटे बर? हाँ। अउ बारन खटत नहीं बनिस? ये दादा। अतके दूर खटे बर आए हस? कइसे आदमी ते, अगा त जेकर किस्मत जिहाँ रही तिहें त खटही। ओ, किस्मत अनुसार आए हस। हाँ, रातू गा। ते कोन गाँव रहिथस? ए, मोर गाँव नइ जानत? नइ जानत हँव। जेवरा, जेवरा। कहाँ रहिथस? जेवरा। जेवरा रहिथस? हाँ। ये दाई। हाँ, मैं तोर दाई हँव। मोला दाई कथे। ईमान से मैं तो जेवरा जाथँव गा। हमर गाँव? हाँ। ते गे रहे? हाँ, मैं तो जाथँव उहाँ गा, मोर भइया भौजी मन रहिथे। हमर गाँव में? हाँ, उहाँ तुँहर गाँव में बहुत बड़े कदम के पेड़ हावे। हाँ, बीच गली में। बीच गली में? हाँ। हाँ, मैं तो जाथँव उहाँ, देखे हँव गा। हाँ, ते गे हे, ते गे हे सो। अई, रातू गा। हैं? मैं तुँहर गाँव गे रहेंव त तोला कइसे नइ भेंटेंव? मैं अंदर में रथों ना। अंदर में? अंदर में। ये कति अंदर गा? ए, घर अंदर। अई, घर अंदर में? हाँ। त कइसे कहाथस? तो चल ना, हमर गाँव तन चल देबे, चल। उ तन ले चलबे। हाँ, अब चिल्हन ये कहाथे तो कइसे करों? गाँव घर में दूहूँ पइसा, चल। उधार ले चल, उधार जाबे का? चाय वाय पी के चल देबे, ले चल। चल, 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 चल। ए, आबे रानी मोर गाँव मा। कइसे? तोरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोर गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरा दीवाना छत्तीसगढ़ के, हवों दीवानी रायपुर। रायपुर। तोरा दीवाना छत्तीसगढ़ के, मैं हूँ दीवानी रायपुर वाली। आहूँ राजा तोर से मिले बर गा, रस्ता देखत रहिबे संगवारी। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। मंगल के बाजार के वो जेवरा मोर गाँव हवे। मंगल के बाजार के वो जेवरा मोर गाँव हवे। आबे रानी 3 बजिया म वो नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा 3 बजिया म गा, नदिया तीर कछार। मंगल के बाजार के वो जेवरा मोर गाँव हवे। मंगल के बाजार के वो जेवरा मोर गाँव हवे। आबे रानी 3 बजिया म नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा 3 बजिया म गा, नदिया तीर कछार हवे। तोरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोर गाँव। तोरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोर गाँव। तोरे के पाछू में घूमत रहे, आबे रानी कदम छाँव। आहूँ राजा तोर से मिले बर गा, रस्ता देखत रहिबे संगवारी। तोरे के पाछू में घूमती रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमती रहिथों, आबे।